हेलो, जय जोहार, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में हमन जानबो कि हमर छत्तीसगढ़ के 2024 में सबसे ज्यादा वीडियो वायरल होने वाला कौन कौन से हरे। तो वीडियो में बने रहो। त बात करबो हमन हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे खूबसूरत लड़की के बारे में, जेकर नाम हवय खुशबू, जेन ह सोशल मीडिया में बहुत तेजी से वायरल होए रहिस हवय और साथ ही साथ हर आदमी के दिल में राज करथे। और छत्तीसगढ़ में अभी भी एकर वीडियो ला देखे बर भाई नहीं छोड़े कोनो ह। त आवा देखथन कुछ एकर वीडियो। तोला कइसन लागे? त अब बात करबो हमर छत्तीसगढ़ के सबसे तेजी से वीडियो वायरल में से एक, जेकर नाम हवय चांदनी बेबी, जो कि हमर छत्तीसगढ़ के सबसे खूबसूरत में से एक माने जाथे। भाई, एकर खूबसूरती के कारण से आदमी मन मजबूर हो जाथे वीडियो ला देखे बर। एकर एक वीडियो वायरल हो रहिस हे फुंडा फुंडा गाल रे, जो कि हमर छत्तीसगढ़ में धूम मचा रहिस हे। त आवा देखथन एकर कुछ क्लिप वीडियो। मोंगरा कस गाल, उज्जर होंठ गुलाबी, बढ़िया फुंडा फुंडा गाल रे। अब बात करबो हमर छत्तीसगढ़ के सोशल मीडिया में छाने वाला अंजनी भास्कर के बारे में, जेकर वीडियो ह भाई लेट में जरूर आथे, मगर क्वालिटी रहिथे। हर आदमी एकर खूबसूरती में लुभाए हवय। एकर वीडियो ला वही खूबसूरती के कारण से आदमी मन देखथे। त आवा देखथन एकर कुछ क्लिप वीडियो। त अब बात करबो हमर छत्तीसगढ़ के नवा नवा गाना म वीडियो बनाए हवय भाई पायल साहू जी ह, जो कि एकर वीडियो ह 2024 म से एक वीडियो ऐसे हे, जो कि एकर मुस्कान अउ एकर धीरे धीरे नचई ह आदमी मन ल लुभा डरे हवय, अउ इही नचई ह आदमी मन के दिल म राज करत हवय। त आवा देखथन एकर कुछ क्लिप वीडियो। त अब बात करबो हमर वायरल वीडियो में से एकमात्र ऐसे वीडियो, जो छोटे तो जरूर हे भाई, मगर बड़े ला टक्कर दे म कोई कसूर नहीं छोड़े। त हमन बात करथन परमिला यादव जी के द्वारा पोस्ट किए गए वीडियो, जो कि छोटे-छोटे लइका मन तो वीडियो बनाबे करथे, हमर छत्तीसगढ़ के बहुत गौरव के बात हे, मगर सोशल मीडिया में भाई एकर वीडियो ला बहुत ज्यादा आदमी मन देख के एला वायरल कर दे हवय। त आवा देखथन एकर कुछ क्लिप वीडियो। तो पूरा वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। तो कैसे लगिस वीडियो, एला कमेंट में बताहू, और नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर देहू ऐसने वीडियो देखे अउ जाने बर।